आय काय छो my बहिन सा। की कहै छै तू कह ना हमरा। आय तोरा स्वामी के नाम से कुछ के कुछ पुत्र बना ले लियो। हमें नहीं देबे करे ले, तू क्या कहै छौ दुल्ही? तोरा हाथ से अग्नि दान करब नहीं मान भूत। तू चुप दुल्ही, हमें नहीं देबे कराबे ले, तू क्या कहै छौ? कहै छै नहीं मानबो जोर जबरदस्ती बाबू भैया माँ बहन सब शीत के सिंदूर धोए देते। एना जोर जबरदस्ती ना होइ छै दुल्ही। लाही चूड़ी फोड़ देते। तू चुप रह। केना कया गदा बई के। हे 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 दुल्ही। हेगे हेगे देखी ने दादी लागले, हेगे देखी ने अरे हो बाऊ। चुप दुल्ही, चुप न तू हे, तोरा कहै छै ने हम चुप रह, तू तू नहीं काना। हेगे नाक में हेगे हे दांत ले हेबे हेबे। हे हे कोढ़िया है रे, तू कथी ले बाप बाप करै छी रे? अरे दांती लागले के दांती लागले, कोढ़िया एहने हल्ले करैत रहै छै। अरे तोरा कन्ना होइ छौ एना है रे? माँ जी। हाँ दुल्ही। मरल बाबा से पूछियो ने माँ जी। ठीक छै, हमरा बाबा के पूछै छै दुल्ही। हेगे बड़की माय भरल सभा में बेइज्जती करै छी, गारि दै छी किया गे? गारि नहि देतौ तऽ तू क्या बाप बाप चिकरा लागै छी, कोनो चीज भरि गाँव हल्ला करे लागै छी। जते पुरनका बुढ़िया एक नंबर मुंह बसल। मुंह बसल, तू कथी ले बाप बाप चिकरा लागै छी? ए केकरा कन की भेलै तू जानै छी? मरि जेतो हे, एहन जोर से गिरलो हमरा तऽ लागलै दाँती लागि गेलै। रकम से बोलै छै हमरा दाँती लागि गेलै। तोरा मरर जी। हाँ। बेटा तू गाम के मरर भए गेल हो, पोपीपुर नंद ग्राम के। हाँ बोल ले। लेकिन ज्ञान नहीं छो बेटा। हे गे तू हमरा ज्ञान सिखेबी? हाँ एते लोग जे हमरा मरर बनलकै आ तू हमरा ज्ञान सिखेबी? हे हो मरर जी। हाँ। तोरा एक बात कहै छियो बेटा, ककरो कोनो भी बात कहल जाइए रास्ता से कहल जाइए बेटा। हे बेला एमे रास्ता के कोन बात छै गे? तोहर बेटा मरलो, ओकर स्वामी मरले, तब तू केना के डायरेक्ट कहि देलहो कि तोहर घर वाला मरि गेलो? आबला हे गे एतने टा तऽ कहलका हे दुल्हीन दुल्हीन आ ओही में तऽ ई तऽ माथा के पटक पटक कानै छै। मरर जी। हाँ। अपने के मरर जी बोले के कोई हिसाब किताब नहीं है कि? हिसाब केना ने छै? एना डायरेक्ट केकरो नहीं कहि दी कि तोहर घर वाला मरि गेलो, तोहर फल्ला मरि गेलो। अखन हमर पुतोह बीमार भए गेलै तऽ इलाज करेबो। अच्छा ये कही ई बात कोनो छिपै वाला बात छै? हे गे छिपै वाला तऽ एगो नहीं। एगो झूठ के क्या दिन छुपा के राखबी? एक दिन, 2 दिन, 3 दिन, 10 दिन, आ ओहि के बाद सब जन जेतो। को भी बात मरर जी रास्ता से आय? करल जाइए। गे बड़की माय। हाँ। ई सब गप अपने छुपाबी, मरि गेलै तऽ मरि गेलै, कोई एके घड़ी न कानते गे। हे रे जब अपना घर में होइ छै ने मनुष्य के तब पता लागै छै। ले तू बुझली ही ने? फरी तू ही जान। मरर जी। हाँ। ज्ञान सीख ले बेटा, केकरो डायरेक्ट कोई बात नहीं कहो, बुझलो ने? अच्छा चलू, अब तऽ जे है रे भए गेलै। आ एक बात कहै छा, हाँ। तोरा घर में बेटी पुतोह नहीं छ की? हे बेला ककरा घर में न बेटी पुतोह छै? हे गे तोरा एना हे बोलै रुक, चाही। एकरा घर में बेटी पुतोह के तऽ एकर समधियार छै, की समझै छी? बेटी पुतोह सब छै। ता तऽ कहै छै सब छ लेकिन ज्ञान नहीं छ। ज्ञान केना फेर तू ज्ञान के बात बोलै छी? मरर जी। हाँ। देखलो पुतोह के? मगर तोरे पुतोह के देखेबी तब न देखबे, अपने मन से देख लेबे की? ठीक छै मरर जी, तू हमरा पुतोह के देख ले, हमर पुतोह बीमार भए गेलै बेटा। ठीक छै देखा। गे ननकी, हे गे दुल्हन के मरर बाबा के देखा दही तै। हे गे। हाँ। एते दिन से जे दुल्हन के लाभ लियो, 12 बरस से सबके लोग ये देखलकै दुल्हन के, एक मरर बाबा के तोरे देखा दै छियौ। और हे गे तो हमरा कथी देखे जे मरर के तो- दुल्हन के देखा दही। ओ दुल्हन के। जाने छो बेटा कि हम एगो टका नहीं लेलिए बाबू। टका नहि लेलही तैं तऽ एहन पुतहु छौ। की टका गे? ले। की की गे? की तू हमरा कहै छी की रे? भूल गेली? ए रे, एना घुमा के नहीं बोल, बुझली कि नहीं? भूल गेली? की बात छै से? भूल न गेली? बोलभी ना तू रे। सैठ गेलै कि बचल छै? कथी रे? ओकरा जे देली। ए रे, सठे वाला चीज छै रे। अभी जे देली गे, ओकरा देखैली जे तऽ सैठ नहि गेलै? हे रे, सठे वाला चीज नहीं होइए, ज्ञान नहीं छो बेटा। की? मनुष्य सठे वाला चीज नहीं होइ छै बेटा। हमे कहलिए दालि भात तरकारी दै छै, कनि देर बाद जकरा दै छै ओ खा लै छै तऽ सैठ जाइ छै, तऽ वएह कहलिए देखलकै मरर बाबा सठा देलकै। बाबू, खाय वाला चीज सठै छै, देखै वाला चीज नहीं सठै छै बाबू। तऽ एगो के देहो, एगो के सेहो। से की बात छियै? देखै रही तू, नहीं देखलियै? अब ले देखबै रे मरर बाबा के, हमे केना देख लेबो? तू खाय ले। अपन रही, तू नहीं देखली? खाय ले देते तोरा तऽ दुल्हिन किया खेतै? देखली मरर बाबा के तऽ हमे किया देखबो? ठीक छै, तहू देख ली। आहा हे भगवान, हे गे बाप रे बाप, बड़ बढ़िया दुल्हिन छौ बड़की माय। अरे, दुल्हन बढ़िया नहीं रहते तऽ खराब। हे गे, लागै छौ साक्षात लक्ष्मी छियै, लक्ष्मी। तू जानै छी बेटा, एगो टका तिलक नहीं लेलियै ये। ए गे। हाँ। लेकिन मुंह देखबै छौ तऽ एक के किया एना के मुनि लै छै? लेकिन सुनही ने, कहै छियौ हो बा। हाँ। सब चीज ठीके छौ। हे गे, हमरा बुझेलो तोहर पुतोह के आँखि नहि फूटलो यौ। हे रे हे, तू कहियो नहीं देखली जलानी? हे गे बड़की माय, हमरा लागले तोहर पुतोह के आँखि नहि फूटल छै। कहली। आँखि नहि फूटलो यौ? हे रे, तो लागै छौ मनुष्य दर्शन नहीं छौ की? आब कह, हमरा जे देखली तऽ मुंह तऽ ठीके रहो, आँखि दुनू मुनल रहे जेना मैना के मुनल रहै छै। हे रे, कोई नया दुल्हन के जे लोग देखै छै बेटा, हाँ। तऽ दुल्हन आँखि मुनले रहै छै बाबू। टकर टकर ताकतो तऽ कभी ने कि दुल्हन झिझगर छै। आ एकदम मर तू ठीक कहली बड़की माय। हे देखी, की कहै छौ? दुल्हन। माँ जी। हाँ। आब सामी के याद बर्दाश्त नहीं जितते। ठीक छै दुल्हन, जा तू आराम करिहो, हम मरर बाबा से बात कर ले छियै। एगे ननकी गे। की? दुल्हन के लेने जो कोठी पर गोली होते खिला दिहे, कनिटा सेवा कर दिहो। ओहि दिना जे फेराडोन लावली रे, कनिटा ओहो मिला के जाइ छियै, खिया के पिया देबै। सुत रही है बच्चो। घर पर सुता देबो। ठीके छै, जो। गे बड़की माय। हाँ। आब कह, आब की से करबी? तू जे कहबो बाबू, वएह हेतै बेटा। हे गे बड़की माय। हाँ। भोज दबी कि नहीं दबी से कह। मरर जी, जब एते बात तू गछाइए लेल हो बेटा, तो जरूर भोज देबै बाबू। बड़की माय गे। हाँ। बड़ा हिम्मत कर छी, लेकिन भोज जब दबी तऽ कै साँझ दबी? हे मरर जी, हमरा केओ गार्जियन नहीं है बेटा, तब 3 साँझ भोज जरूर देबो बाबू। 3 साँझ? हाँ मरर जी। कदमहा में सब कचुलिया लबार दादी है, 3 दिन तक भोज खेते। ठीक छै बेटा, जकरा जकरा दौ दै कहते नौता, ओकरा दए दिहो। लेकिन बड़की माई कह दे कि पहलुक साँझ में भोज कथी के करबी? बेटा, पहिलुक साँझ में दाल भात तरकारी देबो बाबू। बराबर यहाँ छौ। आ ओहि के बाद दोसर साँझ? ओकर बाद बेटा घूम घुमौआ देबो। घूम घूमवा ककरा कहै छै? गाम गाम खाइ छौ, पता नहीं लागे छौ? घुमा, ओ घुमा घुमा जे बनबै छै गे? हाँ बाबू। तो ओकरा ओ जिलबी पूरी के गए। हाँ बेटा। एना कहने जिलबी पूरी आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में बेटा उजरा करिया देब गोले गोल। उजरा करिया। बुढ़िया सब दिना घुमे घुमे बोले छै, कथी उजरा करिया? एहन कहै छै गाम के मरल भेल हो ओ गया। गोलका गोलका गे? हाँ मरल जी। तो रसगुल्ला, ओ रसगुल्ला के भोज करबी? हाँ बेटा। एगो बात हमरो राखबी? बोलो ने। ना गे बड़की मैं, जब तक नहीं राखबी, नहीं कहबो, हम जाइ छियो। बोलो ने हो। राखबी? जरूर रहते बेटा। हमरा नहीं, हम नहीं कहबो, हम जाइ छियै। नहीं नहीं, बोलो ने, जरूर रखबो बाबू बात। नहीं ने काटबी? नहीं काटबो बेटा। जाहि दिन दालि भात तरकारी के भोज करिया बड़की माय, हाँ। ओहि दिन पापड़ देबी नहीं? जरूर देबे बेटा। हे के पापड़ के तोड़िए नहीं, पापड़ के सौसे सौसे रह दिए कदमहा के बाबू भैया माँ बहन सजे खेते कते बड़की माय के भोज, बाप रे बाप, सौसे सौसे पर देलकै रहे। ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ रहते। पूरा पंचायत में भोज करबी कि खाली कदम हेटा में? तोरा जतऽ तक निमंत्रण दे के हेतु बाबू, दे दिहो। हे गे बड़की माय, पूरा कदमा में सबके नेत दिए, लेकिन अशोक बाबू के समधियार के नहीं नेती है। ठीक छै बेटा। हाँ, हमें क्या दिन में भोज से कहो। आगे पचमा रोज चली हो बेटा, मुंह धोले धोले। हे गे बड़की माय, हम ऐसे पचमा रोज मुंह धोइने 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 तोरे द्वार पर आबि रहल छियौ। ठीक छै बेटा। जो जल्दी व्यवस्था कर। ठीक छै हे बाबू। गे, बारी कोई आर लबी? मगर जी, जे व्यवस्था है तो तू क्या कर चली हो। बारी कर लेना छो तो हमारे गांव के मरर छे बजे देख चश्मा वाला बाबा, ओकरा लगा चल जाइए, सब चीज दे देतौ, लिखा पढ़ी वएह करे छै। ठीक छै बाबू। ट्रैक्टर जे जा रहल छै अपने छियै, ट्रैक्टर पर बोझ के सब सामान लाबि लिहे। ठीक छै बेटा। आ ई जे रिंग करा रहल छी, बाथरूम बनेबी? हाँ, तोरे ले बना के एगो दे। हाँ, सब चीज ठीक ठाक करिए, भोज में कमी नहीं होना चाहिए। बड़की बात, जो जल्दी जो। ठीक छै बेटा। हे श्रोता समाज, आ दुखी पोपीपुर नंदग्राम के मरर मंजन जोर जबरदस्ती हमरा से भोज गछा लेलकै ये से ने तऽ घर के देवी गहील ऐ बाबा धर्मराज के साखी राखै छै कि हो मालिक, अगर तोरा में सत्या है तऽ गुरुदेव, तो 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर अगर चले ले मालिक, तो समाज के मुंह में ताला लग जेते भगवान। ठीक छै, आ घर के देवी कहिल के समझ लै छै, एकर बाद हम भोज के आरंभ करबै। आगे तो हरे सु मर का कहिला माँ, घर के देवी जागा अम्मा भवानी गे, रही है माता जी के दुरा बाल पागे सा सहाई। हरिओ या देवी सर्वभूतेषु विद्यारूपे निसंत सीता नमस्तस्य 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 नमो नमः। श्रोता बंधु, आए अलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आए अराई हासा अय्यान गुरु जी अचेला बाये ऊपर में ये राइया रही हासा अय्यान गुरुजी चेला बाहू पर में हो रही। अब राई हासा ये गुरुजी चेला बाके ऊपर अरबान रे की। अतराही हसहैया न गुरुजी हो चेला बाहू अरबान हो। पिंटू चलिए जे भलिए बाबू सा आहो चलिए जे भेलई न बाबू सा। आहो मोती पुराना गरिया ये चलल। आहो कॉपी पुराना दरिया हो चल। अब चलिए जे भलिए ये बाबू सब मोती पुराना गरिया रे दी। आत चली ये मैं भेलिए ने बाबू सब कॉपी पुराना गा हरियाणा हो जी। अजूमिए जे भलिए ये बाबू सा। आहो झूमिए जे भेलिए ने बाबू सा। आहो कॉपी पुराना गरिया ये झुमाला। आहो कॉपी पुराना दरिया हो झूमाया। अत झूमी ये जगलिए ये बाबू सब कॉपी पुराना गा अरिया ने रे की। अत झूमी ये मगलिए ये बाबू सब कॉपी पुराना गा हरियाणा हो जी। अधूमी ये जे घुम कर बरागिया। आहो सीता मनसा माजक देखिए। अहो हित मनसा मजा हो देखिए। अयब पारा लई नजरिया महात्मक हित बनौबा अरबान रे दी। अत पारा लई नजरिया न गुरुजी हो हित बनौपा हरियाणा हो। अपारा लई ना जरिया बाबू साहब। अहो परलैना जरियान बाबू सा। आहो हित बनाऊ पर में ये परले। अहो हित बनाऊ पर मैं पायल। अत परलै नजरिया महात्मा के हित बनाऊ अरबान रे। अत पार तैन जरियान बाबू सब हित बनाऊ हरियान तोरा। अत परलै नजरिया ये बाबू साहब हित बनाऊ अरबान रे। अत पार तैन जरियान बाबू सब हित बनाऊ। लाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। समाज बाबा। हाँ जोगी बाबा। बाबा ई कौन गाम लागई है? ई लागे ये पोपीपुर ग्राम। गोपीपुर नगरी। हाँ। समाज बाबा। हाँ बोला जोगी बाबा। जब ई गोपीपुर नगरी लागई है समाज बाबा यो।